सेन मा जय सेवालाल, म प्रकाश राठोड वाते करू छु। की आवाळी 2 डिसेंबर एक आपणो घणो मोटो कार्यक्रम छ मुंबई माई, सांताक्रूज माई, पाठक कॉलेज माई छ। आपण बंजारा समाजेर एक सांस्कृतिक कला करे छ, ये कला माई एक हरेक कलाकार आरे छ आणि माई मोठे मोठे VIP Shankar Pawar, all India Banjara सेवा संघ अध्यक्ष, संजय भाऊ राठोड, मिनिस्टर, उमेश जाधव MP, आजी उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, ये से आरे छ। कार्यक्रम घणो कतो घणो मोटो कार्यक्रम छ। सवार 2 तारखेन शनिवार दाड़ आणि कार्यक्रम एकदम आचो करे कार्यक्रम। बंजारा संस्कृती कल्चर मेळावा, ये बंजारा संस्कृती जो कला छ, ई मेळावा दांडगा कार्यक्रम करे छ। तम भी से आणो, हम भी आरे छा। जय सेवालाल टीवी वाते करू छु, से मा धन्यवाद। ई कार्यक्रम छ ईस्ट माई, सांताक्रूज ईस्ट माई, पाठक कॉलेज कन छ। तम दिग्याणो, शनिवार दाड़ छ कार्यक्रम ई। तो से जत्रा सेन संदेश ई पूछणो, अन से शंकर भाऊ भी वाते कर मेलो छ, अन राम भाऊ भी वाते कर मेलो छ। सेन मा जय सेवालाल, धन्यवाद। संत सेवालाल महाराज की जय, रामराव बापूर जय। म आज ऑल इंडिया बंजारा सेवा संघ तर्फेती शंकर पवार बोलरो छु। जय सेवालाल, जय सेवालाल। मार माताओ, मार बहनोन से हात जोड़न विनंती एरो असु कररो छु कि 2 तारीखेर कार्यक्रम छ, वो कार्यक्रमेम तम सेवेन आवर्जून आवणु। वो कार्यक्रमेम जो जो मेन मेन लोग आरे छ, उपमुख्यमंत्री और पछ खासदार साहब, संजय राठोड मिनिस्टर, अनेक उजेक लोग आरे छ आपण, अन आपण कलाकार भी छ, गीत बोलेवाळ, अन दूसरो ये जितीन कार्यक्रम हनु रकाड मले छा, ये कार्यक्रम आपण बंजारा समाजेर कार्यक्रम छ, ई कार्यक्रमेम तम आवर्जून आवणु कन मार विनंती छ। जय सेवालाल। अन कार्यक्रम छ ई बांद्रा मा, सांताक्रूज मा कार्यक्रम छ, ये सांताक्रूज मा आवणु कन मार विनंती छ। कोई हालत मा तम शनिवार दाड़, 2 तारीख शनिवार छ, एक दाड़ समाज वासु दो कन मार विनंती छ। जय सेवालाल। जय सेवालाल, जय रामराव बापू। समस्त गोर बंजारा भाईबंधून ई कळाय मारोच की आयवाळ 2 डिसेंबर बंजारा स्नेह संमेलन कार्यक्रम आयोजित करे माय छ सांताक्रूज माई, जत बापू स्वर्गवास हुयो देखो वो बिल्डिंगेर मुंडाक पाठक कॉलेज। ई घणो मोटो कार्यक्रम छ। बंजारा समाजेर से भाई बंधु जतरा आपण से घणदाड वेगे भळे कोनती, तो उंदाड आपण एक स्नेह संमेलन माई तम से आव, आपण सांस्कृतिक कार्यक्रम, आपण नेता, पुढारी, नायक, कारभारी, डाव सांड, नसाबी हसाबी आणि राज्यरो उपमुख्यमंत्री वो सब आताणी काई से कार्यक्रमेर शोभा बढ़ारे, तो तम भी आव, तमनुन सेन मा आह्वान करू छु। जय सेवालाल।